संगवारी हो, जय जोहार। अब्बड़ खुशी के बात आय कि हमर यूट्यूब चैनल अंगना के गोठ, हमर गांव हमर माटी के संपादकीय टीम डहन ले 14 फरवरी 2024 मंझनिया 3 बजे नेहरू नगर के भिलाई कार्यालय ले शुरू होगे। लगभग एक कोरी संपादकीय टीम म छत्तीसगढ़ के साहित्य, संगीत संग अउ दूसर विधा के प्रतिभा मन ला अपन योगदान देवत हे। हमर हा ये मंच के माध्यम ले छत्तीसगढ़ी संस्कृति, संस्कार, तीज तिहार, पुरातत्व, इतिहास, लोक गोठ बात हना, पुरखा मन के सुरता संग सबो विधा के प्रस्तुति बेरा बेरा में आप मन ला देखे ला मिलही। हमर हा ये अंगना के गोठ यूट्यूब चैनल के शुरुआत म संपादकीय टीम के परिचय ये तरह ले हे। सबले पहिली प्रबंध संपादक के दायित्व डॉक्टर दीनदयाल साहू निर्वहन करत हे। आप मन छत्तीसगढ़ी लोक कला साहित्य अउ दूसर विधा म चार दशक ले बूता करत आवत हे। आप कुशल लेखक हव, संपादक घलोक हव। आपके निर्देशन म हमर पूरी टीम आप मन तक लगातार बूता करत हे। विशुद्ध लोक साहित्य अउ लोक कला ला बगराए अउ अमराए के पूरा कोशिश करबो। संपादक के रूप में अपन योगदान डॉक्टर डीपी देशमुख देवत हे। आप मन कला परंपरा संस्था के माध्यम ले छत्तीसगढ़ी साहित्य अउ संस्कृति ला बगराए म लगत रहिथो। आपो संपादक, लेखक घलोक हरो। डॉक्टर मुक्ति वैश्य के संयोजन म हमर हा पूरी टीम बूता करे के परन करे हन। आप मन शिक्षक अउ लेखिका संग कला साहित्य के क्षेत्र म लगातार बूता करत हव। आपके भी सानिध्य लाभ हमर पूरी टीम ला मिलही। श्रीमती उषा विश्वकर्मा सिनेमा जगत के सितारा हरे। आप मन लोक कला टीम म गायन, नृत्य अउ आने विधा म कला के खुशबू ला बगराए में कोनो कमी नइ करो। आप प्रसार प्रबंध के रूप म अपन योगदान ये मंच ला दुहू। श्रीमती अन्नपूर्णा साहू छत्तीसगढ़ी लोक कला अउ लोक साहित्य संग समाज सेवा के दिशा म बूता करत हे। आपके सहयोग ये मंच ला प्रसार प्रबंध के रूप म मिलही। श्रीमती सीमा साहू लोक कला अउ लोक साहित्य संग उद्घोषिका अउ समाज सेवा के रूप म बूता करत हवे। आप मन के सहयोग प्रसार प्रबंध के रूप म मिलही। श्रीमती जागृति सर्वा छत्तीसगढ़ी समसामयिक विषय में लगातार बूता करत हे। आप आध्यात्म संग सुप्रसिद्ध भजन गायिका हरव। आप मन के घलोक सहयोग प्रसार प्रबंध के रूप म हमर ये मंच ला मिलही। कुमारी दीपशिखा श्रीवास छत्तीसगढ़ आंचल के जाने माने लोक नृत्य हरव। लोक मंच के माध्यम ले लोक कला के खुशबू म हमर देश के पूरा राज्य म बगरावत हव। आप मन इंजीनियर होए के सेती तकनीकी प्रबंध के रूप म अपन योगदान हमर ये मंच ला देहू। भूषण निषाद छत्तीसगढ़ आंचल के लोकप्रिय मंच चंदैनी गोंदा के गायक हरो। लोक नाट्य के घलोक बूता करत हव। आपके सहयोग हमर हा ये मंच ला तकनीकी प्रबंध के रूप म मिलही। मैं सोनी त्रिपाठी अपन सहयोग ये मंच ला तकनीकी प्रबंध के रूप म देहूं। मैं हा पत्रकारिता, गायन, उद्घोषिका के रूप म एक दशक ले बूता करत हंव। ये तरह हमार प्रयास ला आप मन के मया दुलार पाए के अपेक्षा रही। छत्तीसगढ़ के अनछुए पहलू ला जादा ले जादा आगू लाए बर उदीम करत हन। आशा हे आप मन का पूरा सहयोग हमर ये मंच ला मिलही। बने लगही ता लाइक और सब्सक्राइब करे बर झन भुलाहू। जय जोहार, जय छत्तीसगढ़।